ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रदेश म सतर्कता अउ सावधानी बरते के संग अब हफ्ता म 6 दिन दुकान खुलही। राज्य सरकार ह सरकारी खर्चा म मितव्ययिता बरते बर नवा पद मन के भर्ती, पदोन्नति, महंगा होटल म बइठका, विदेश यात्रा अउ नवा गाड़ी के खरीदी उपर रोक लगा दे हे। अउ प्रदेश म पाछू 24 घंटा के दौरान कोरोना संक्रमित 19 झन अउ नवा मरीज के पुष्टि होय हे। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म सतर्कता अउ सावधानी के संग अब हफ्ता म 6 दिन दुकान खुलही। मुख्यमंत्री भूपेश बघेल के अगुवई म कोरोना वायरस संक्रमण ला रोके बर अउ लॉकडाउन के बाद ठप्प पड़े आर्थिक व्यवस्था ला फेर शुरू करे बर आज राखे गे बइठका म ये फैसला ले गीस। सबो दुकान अउ बाजार मन म सामाजिक दूरी के बंधन पहिली जइसन लागू रइही। बइठका म स्कूल मन म अवइया 1 जुलाई ले खोले जाय उपर घलोक गोठबात करे गीस। रेड जोन अउ कंटेनमेंट क्षेत्र म कोनो छूट नइ मिलही। मॉल, सिनेमाघर, राजनीतिक सभा अउ सामाजिक कार्यक्रम उपर रोक पहिली जइसन जारी रइही। लोगन के परेशानी ला देखत बर बिहाव के कार्यक्रम के अनुमति तहसीलदार दिही। बइठका म बताय गिस कि क्वारंटाइन सेंटर म मनोरंजन बर टीवी, रेडियो के व्यवस्था के संगे संग मनोवैज्ञानिक मन के सेवा घलो ले जा सकही। मुख्यमंत्री ह बइठका म किहीन कि छत्तीसगढ़ लहुटइया मजदूर मन ल राशन अउ रोजगार के चिंता ले मुक्त करे जावत हे। एखर बर तुरते उंखर राशन कार्ड अउ मनरेगा जॉब कार्ड बनाय जाही। प्रवासी मजदूर मन बर रोजगार के व्यवस्था करे जाही। प्रदेश म अभी तक 2,12,000 प्रवासी मजदूर मन ल वापिस लाय गे हवय। कोरोना संक्रमण ले बचाव बर लागू देशव्यापी लॉकडाउन के सेती छत्तीसगढ़ सरकार के राजस्व प्राप्ति म विपरीत प्रभाव पड़े हे। एकरे संग महामारी ला रोके बर उपराहा संसाधन के व्यवस्था घलो तत्काल करे जाना जरूरी हे, जेला देखत राज्य सरकार ह सरकारी खर्चा म मितव्ययिता बरते जाय के फैसला ले हे। एमा नवा पद के निर्माण, ट्रांसफर, महंगा होटल मन म बइठका, विदेश यात्रा अउ नवा वाहन खरीदी म रोक लगा दे हे। उहें, खाली पद मन म भर्ती, पदोन्नति, वार्षिक वेतन वृद्धि म मितव्ययिता के निर्देश जारी करे गे हवय। प्रदेश म पाछू 24 घंटा के दौरान कोरोना संक्रमित 19 झन अउ नवा मरीज के पुष्टि होय हे। एमा बालोद ले छै, कांकेर अउ मुंगेली ले चार-चार, जशपुर ले दू, बेमेतरा अउ सूरजपुर ले एक-एक मरीज मिले हे। उहें, आज जगदलपुर ले कोरोना संक्रमित एक झन नवा मरीज के पुष्टि होय हे। एला मिलाके छत्तीसगढ़ म कोरोना संक्रमित मरीज मन के संख्या बाढ़ के अब 361 होगे हे। फिलहाल 281 मरीज मन के इलाज चलत हे। उहें, 80 झन मरीज मन ह ठीक होके अपन घर लहुट गे हवय। जगदलपुर म कोरोना संक्रमण के पहिली मामला आगू आए हे। बस्तर कलेक्टर ह बतइन कि 24 बछर के ओ मनखे ह राजस्थान के सीकर जिला के रहइया हे अउ जगदलपुर म मेडिकल के पढ़ाई करत हे। कुछ दिन पहिली ओहा राजस्थान ले दिल्ली होवत जगदलपुर पहुंचे रिहिस, जेला क्वारंटाइन सेंटर म राखे गे रिहिस। इही बीच, कबीरधाम जिला के कोरोना संक्रमित सियान माईलोगिन ल एम्स रईपुर ले बने होय के बाद आज छुट्टी दे दे गीस। ए महिला ल अब 14 दिन के क्वारंटाइन म राखे जाही। राजनांदगांव जिला के छुरिया विकासखंड के ग्राम गहिराभेड़ी के क्वारंटाइन सेंटर म रांची ले लहुटे एक झन मजदूर के मौत होगे, जेखर सैंपल ला जांच बर भेजे गे हवय। एती मुंगेली कलेक्टर ह आज कोरोना संक्रमित मरीज मन के गांव बाघमुड़ा अउ तरवरपुर के दौरा करिन अउ मरीज मन के बारे म जानकारी लीन। क्वारंटाइन सेंटर के जायजा लेवत ओमन ह संबंधित गांव मन ला सील करके कंटेनमेंट जोन घोषित करे के निर्देश घलोक दीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन ह आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रईपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगे बढ़बो बांचे समाचार कोति। कोरोना वायरस के संक्रमण ला रोके बर छत्तीसगढ़ उच्च न्यायालय डहार ले सब्बो न्यायालय म 15 जून तक सुनवाई स्थगित करे गे हवय। लॉकडाउन के दौरान सबो न्यायालय म पहिलीच जइसन मंझनिया कुन 3 बजे ले संझा 5 बजे तक जरूरी मामला के सुनवाई करे जा सकही। केंद्र सरकार ह राज्य मन ले केहे हे कि स्वदेश लहुटे भारतीय मन ले संगरोध अवधि बर होटल मन डहार ले जउन हफ्ता भर के उपराहा शुल्क ले गे हे, तउन ला लहुटा दे जाए। केंद्रीय स्वास्थ्य अउ परिवार कल्याण मंत्रालय ह अइसन लोगन बर शुरुआती 7 दिन होटल म रेहे के बाद 7 दिन तक घर म पृथकवास रेहे के संशोधित निर्देश जारी करे रिहीन। विदेश ले लहुटे भारतीय मन ह 14 दिन बर होटल के एडवांस बुकिंग करा ले रिहीन। केंद्रीय गृह सचिव अजय भल्ला ह राज्य के मुख्य सचिव मन ला लिखे पत्र म केहे हे कि कोनो-कोनो होटल मन म 7 दिन के एडवांस भुगतान ला वापिस लहुटाए ले मना करत हे। ओमन ला सिर्फ 7 दिन के शुल्क ले जाए के निर्देश दे जाए। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह कोरोना वायरस महामारी ला फैले ले रोके बर लोगन ले हाथ धोए के अउ सुरक्षित दूरी के नियम के पालन करे के अपील ला दोहराइन हे। मंत्रालय ह ट्विटर म केहे हे कि नवा दिशा निर्देश के अनुसार लोगन ला हमेशा सुरक्षित दूरी बनाए राखे के, साबुन अउ पानी ले हाथ धोए के अउ सैनिटाइजर के उपयोग जइसन नियम के पालन करना चाही। सार्वजनिक स्थान म थूकना दंडनीय अपराध हे। एखर ले वायरस के फैले के खतरा बाढ़ सकत हे। कोरोना संक्रमण अउ लॉकडाउन के सेती दूसर राज्य म फंसे छत्तीसगढ़ के श्रमिक मन ला वापस लाए के काम जारी हे। जम्मू कश्मीर म फंसे मजदूर मन के वापसी बर दू ठन श्रमिक स्पेशल ट्रेन आज ले जम्मू कश्मीर के कटरा ले छत्तीसगढ़ बर रवाना होगे हवय। ए गाड़ी मन ह कटरा ले चांपा आही। खबर के मुताबिक, दूसर राज्य म फंसे मजदूर, विद्यार्थी अउ इलाज के जरूरत वाले लोगन ला लाए बर छत्तीसगढ़ सरकार डहार ले कतकोन जरूरी कदम उठाए जावत हे। एखर बर ऑनलाइन पंजीयन के व्यवस्था घलो करे गे हवय। राज्य सरकार ह प्रदेश के सब्बो सांसद, मंत्री, विधायक अउ दूसर विशिष्ट मनखे मन के सुरक्षा के निर्देश दीन हे। एमन ला सुरक्षा श्रेणी प्रदान करे गे हे अउ ओखर अनुसार अंगरक्षक अउ सुरक्षा अधिकारी घलोक तैनात करे गे हे। पुलिस महानिदेशक डीएम अवस्थी ह ए संबंध म बइठका लेके विशिष्ट व्यक्ति मन के सुरक्षा के समीक्षा करिन। ओमन ह सबो पुलिस अधीक्षक मन ला निर्देश देवत सुरक्षा व्यवस्था के ऑडिट करे बर किहिन हे। ओमन किहिन कि विशिष्ट व्यक्ति मन के वाहन के रख-रखाव अउ चालक अउ फॉलो गार्ड के शारीरिक दक्षता के भौतिक रूप ले सुरक्षा ऑडिट घलो करे जाए। माओवाद प्रभावित क्षेत्र मन म घलो, खास करके बस्तर संभाग, राजनांदगांव अउ कबीरधाम प्रवास के दौरान ये मन ला उपराहा सुरक्षा व्यवस्था दे जाए। देश म कोरोना वायरस रोगी मन के संपर्क म आए रोगी मन के पता लगाए बर, संक्रमण के क्षेत्र के जानकारी अउ अपन आकलन करे बर महत्वपूर्ण मोबाइल ऐप आरोग्य सेतु ह अब ओपन सोर्स होगे हवय। नीति आयोग के मुख्य कार्यकारी अधिकारी अमिताभ कांत ह काली नई दिल्ली म ये घोषणा करत किहिन कि पारदर्शिता, निजता अउ सुरक्षा सुरुच ले आरोग्य सेतु के पहिली सिद्धांत रेहे हे। ओमन किहिन कि विश्व म कहूं भी कोनो सरकारी उत्पाद के अतका उपयोग नइ करे गे हवय। अउ अब थोरकुन समाचार सार म। देश के पहिली प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू के आज पुण्यतिथि हे। बछर 1964 म 27 मई के उंखर निधन हो गे रिहिस। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह पंडित नेहरू के पुण्यतिथि म अपन श्रद्धांजलि दीन। रईपुर रेल मंडल के उरकुरा रईपुर अप लाइन स्टेशन के बीच समपार फाटक खमतराई गेट म मरम्मत काम होय के सेती 29 मई के रतिहा 10 बजे ले 31 मई बिहनिया 6 बजे तक अवई जवई ह बंद रइही। धमतरी जिला म किसान अउ प्रवासी मजदूर मन के 10 सूत्रीय मांग ला लेके सीटू के बैनर म आने-आने ग्राम पंचायत म सचिव मन ला ज्ञापन सौंपे गीस। दुरूग जिला म छावनी पुलिस ह कपड़ा व्यवसायी ले जमीन खरीदी के नाव म 18 लाख रूपिया के धोखाधड़ी के मामला म दू झन आरोपी ला गिरफ्तार करे हे। अउ महासमुंद जेल म एक झन बंदी के मौत के मामला म दंडाधिकारी जांच के आदेश दे गे हवय। आखिरी म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म सतर्कता अउ सावधानी बरते के संग अब हफ्ता म 6 दिन दुकान खुलही। राज्य सरकार ह सरकारी खर्चा म मितव्ययिता बरते बर नवा पद मन के भर्ती, पदोन्नति, महंगा होटल म बइठका, विदेश यात्रा अउ नवा गाड़ी के खरीदी उपर रोक लगा दे हे। अउ प्रदेश म पाछू 24 घंटा के दौरान कोरोना संक्रमित 19 झन अउ नवा मरीज के पुष्टि होए हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।